पहिली पंथ, पहिली पंथ, पहिली पंथ मैं गणपति देवा हो। आ मोला दार देव, वार देव, वार देव, आ मोला दार देव, वार देव, वार देव गा। मैं गली गली हो गेंव बदनाम गा, मैं गली गली हो गेंव बदनाम, मैं गली गली हो गेंव बदनाम गा, मैं गली गली हो गेंव बदनाम। हरि के पातर पातर कनिहा में नाचे ल धर ली। ले ना दीदी, गौरी के, गौरी के, गौरी के लाला गणराज हो, शंकर दुलारा गणराज हो, मैं गली गली हो गेंव बदनाम, मैं गली गली हो गेंव बदनाम, मैं गली गली हो गेंव बदनाम। ला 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 ला। ओ, ला ला ला। प्रेम से बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। परम सौभाग्य के बात हे, आज ये राम कथा में जुरियाए बैठे साधु संत महात्मा, परम सम्मानी ज्ञानी ध्यानी भवानी रानी, ज्ञाता माता आत्मा परमात्मा, ये राम कथा में अपन जिंदगी के गाढ़ी कमाई ल निकाल के दान के रूप में दे, अइसन दान दाता के श्री चरण कमल। ये राम कथा में जतेक जुरियाए बैठे, ममतामयी, वात्सल्यमयी, करुणामयी मोर माता मन, ये ग्राम के सियान जम्मो, मोर पिता तुल्य, मोर प्यारा प्यारा भाई मन ला, मोर प्यारे प्यारे बहिनी मन ला, मंच में विराजमान सम्माननीय श्री आदरणीय श्री गुरुदेव निर्णायक मन के श्री चरण कमल, मंच ला गति प्रदान देते आदरणीय संचालक भैया जी के श्री चरण कमल, अंशु वर्मा साउंड सर्विस के जम्मो प्रोपाइटर भाई मन के श्री चरण कमल, जहां तक मोर आवाज जात होही, अइसन चर अचर ला मैं सिया राम जान के जय श्री राम। मानस परिवार, ग्राम बेलर, विकास खंड भरतपुर के ओर से छल कपट ल छोड़ के दोनों हाथ ल जोड़ के साष्टांग प्रणाम करत हों, स्वीकार करो। कथे घलो का, लगा सको तो बाग लगाओ, अरे आग लगाना मत सीखो, जला सको तो दीप जलाओ, घर जलाना मत सीखो, पिला सको तो जल पिलाओ, जहर पिलाना मत सीखो, बता सको तो राह बताओ, मार्ग भटकाना मत सीखो, गा सको तो हरि गुण गाओ, झूठ बोलना मत सीखो, दे सको तो दान दो, गाली देना मत सीखो। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है बस तोर, तेरा तुझको सौंपते क्या लागत है मोर। खुशी महफिल में तू अपनी जरा सा छवि दिखा देना, ये रिश्ता प्यार का है तो जरा उसको निभा देना। यहाँ हम राम गुण गाने को आतुर हुए हैं, यहाँ हम राम गुण गाने को आतुर हुए हैं। इजाजत आप हमें दे दो, जरा ताली बजा करके। जब तुंहर ताली बज गे, त मैं रामायण गावंव भैया रे, मैं रामायण गावंव दीदी मोर, मैं रामायण गावंव भैया मोर। ये दे राजा दशरथ के बेटा हे गा, राजा राम आवे भैया के। राजा राम आबे दीदी मोर, सीताराम आबे बहिनी मोर। ये दे राजा जनक के बेटी हे वो, जेला जानकी कहे मैया मोर। सीता मैया ला बंदव गा, जानकी माता भैया। ये बरसात बरी के धारा। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। एक समय के बात हे, दिन रात हे, ओतकी बेर के बात हे, कैलाश पर्वत में बइठे रहय। कैलाश पर्वत में कोन बइठथे बहिनी? कोन बइठथे? पशुपति। चला तू पास। अइसा संझा कुन घलो जाथे का पूजा करे ला? मैं एकर देखे ना तरिया पार में। अच्छा, बढ़िया हे। कैलाश पर्वत में कोन बइठथे? हाँ, भगवान भोलेनाथ। अउ कोन बइठथे? माता पार्वती। अउ कोन बइठथे? गणेश ह मुसवा म बइठथे। माता पार्वती भोलेनाथ बइठे रहय। माता पार्वती भोलेनाथ ल कथे, थोकिन सुन तो भोला, एक ठन बात कहंव तोला, रीस झन करबे स्वामी, डर लागथे मोला, अइसे कहिस। अब वो गणेश के दाई, का बात हरे तेला बता ना वो। नारी पुरुष तो हावन, थोरको झन डर्रा ना वो। जोड़ी बनाए भगवान ह दुख सुख ल बांटे बर, अउ तोर मन के जम्मो बात ल मोला कहि डर। ओतका बात ल सुनिस त माता पार्वती का कथे, स्वामी, रात दिन तुमन राम राम जपत रहिथा, राम ह मोर इष्ट देव कहिथा। जे कारण दुनिया भर के सुख स्वाराज ल छोड़ दे हव, सोवत बइठत उठत जागत राम नाम ल रट ले हव। इही राम कोन हरे बने मोला बता देतेव, निचट अड़ही हंव भोला, मोला ढंग लगा के समझा देतेव। भगवान भोलेनाथ ओतका बात ल सुनिस त कथे वो पार्वती ला, सिरतोन में वो नारी मन के अक्कल थोरेच कनक रथे, छोटे छोटे बात में भरम करत रथे। जेन राम के कथा ल तो रोज मैं सुनाथंव, बइहा बन के नाचत रहिथंव, स्वामी राम के गुण लगाथंव। मोर हृदय में निवास करे इही राम भगवान हरे, जगत के पालन करिया हर प्राणी के प्राण हरे। राम के कृपा बिना एक पत्ता घलो नइ डोलय, चिरई करे न चिंव जगत में न कोई मानुष बोलय। हरि इच्छा के बिना एक फूल घलो नइ खिलय। अरे ओकरे भजन बिना कोनो ल मुक्ति नइ मिलय। तेकरे सेती तोला समझाथंव अड़ही, लगन लगा ले, खाते मिठाथे राम नाम के कड़ही, राम नाम के कड़ही, राम नाम के कड़ही। त ओकरे सेती माता पार्वती किहिस का, ए गणेश के पापा, ओए, मोला कथा बता दे, भोला मोला कथा बता दे, मोला कथा बता दे, भोला मोला कथा बता दे। राम लखन अउ सीता माई के, राम लखन अउ सीता माई के कथा बता दे जी। तुमन कभू पूछव, तुमन मोला कथा बता दे गोलू पापा के करके। कइसे? तहन सुनाही नहीं का राम कथा? होना चाहिए, हर घर में रामायण का पठन पाठन नित्य प्रतिदिन होना चाहिए। जब तुही मन पति पत्नी के बीच में राम कथा के चर्चा होही, त तुंहर लइका नहीं सुनही गा? जब लइका सुनही, त संस्कारवान बनही। जब संस्कारवान बन गे, त तोरे घर राम राज्य। बोल लखन सिया रामचंद्र की जय। इसलिए हम उद्देश्य लेके चलते, हम बदलेंगे तो युग बदलेगा, हम ही नहीं बदलेंगे तो कौन युग बदल, माखन लाल आके बदल दिही कइसे? ठीक है नहीं? इसलिए लइका मन संस्कारवान हो, अइसे तिहा के लइका मन संस्कारवान। एक बार जोरदार ताली बजाव, काबर रामायण सुनाथन। ठीक है, कुछ पबजी खेले गे होही, फ्री फायर नहीं, नहीं, बढ़िया है, रामायण सुनाथन। अरे वो गांव गे रहेंव, दल्ली राजहरा के आधा किलोमीटर उत्तर में है गांव, चिखला कसा गांव। बड़ बेकार हे सारा गांव। मोर ससुरार हे भैया, ठीक है, चिखला कसा मोर ससुरार हे, सारा गांव नहीं होही। इतना बदमाश उहां के लइका मन ह, रोड में स्कूल हे, ओमे बोर्ड टंगा रहे, तेमे अपन हिसाब से दिमाग लगा के लिख दे रहे चाक। ओमे लिखा रहय, आगे स्कूल है, कृपया गाड़ी धीमे चलाएं, बच्चे दबने ना पाए। अइसे तीन लाइन लिखाय रहय, लेकिन वो ढेर होशियार मन चौथा लाइन लिखे रहय। का लिखे रहय? ओमे लिखा रहय, आगे स्कूल है, कृपया गाड़ी धीमे चलाएं, बच्चे दबने न पाए। चौथा लाइन ये मन लिखे रहय, पर एक भी सर मैडम बचने ना पाए। अब बता, वो लइका मन का संस्कार सीखही, बताओ तो। जो माता पिता गुरु का सम्मान करना नहीं जानते, धन्य हे अइसन लइका मन जे रामायण सुनथे, जे एक दिन संस्कारवान बनही। एक बार जोरदार ताली हो जाए लइका मन के लिए। बहुत सुंदर। एकरे सेती किहिस माता पार्वती का, मोला कथा बता दे, भोला मोला कथा बता दे, मोला कथा बता दे, भोला मोला कथा बता दे। मन क्रम बचन छाड़ि चतुराई, रामा भजो सिया रामा हो। भजन कृपा करहि रघुराई, रामा भजो सिया रामा हो। राम लखन सीता माई के, राम लखन सीता माई के कथा बता दे जी। और इस दिल में क्या रखा है, और इस दिल में क्या रखा है। कोन हे? कहाँ हे? ये दिल में कोन हे वो? राम। क्या बात है, एक बार जोरदार ताली हो जाए लइका कखर बर। अच्छा ये बता, ये सड़क हे, राम ला मानथो ना? एक डहर राम के मूर्ति पड़े हे, एक डहर रावण के मूर्ति। सबसे पहले काखर मूर्ति ल उठाहू? गुड बेटा, राम के मूर्ति माटी के, रावण के मूर्ति सोन के। त काखरो नथली नानमुन सोन के गिर रही, त अइसे दबा दे रहूं। चुप अइसे छपक दे रही, वो उठी त जाहूं, मैं चुप धरूं। ते ओतेक बर सोन ला छोड़ दूं बहिनी। बिसत राम, ओए! ते काखर मूर्ति धरबे? रावण के। हाँ, ये साफ बात कहा तुमने। काबर इहाँ? हाँ। इहाँ कलयुग केवल नाम धर, इहाँ ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, नवा नवा चप्पल हरे, ओला कोई झन धरे। या अइसने नानचन चप्पल घलो तो एकदम हिफाजत से रखे ना, नहीं तो उल्टा रख के जाथे कोनो, है नी? नहीं तो अलग अलग कोनो। अरे ना, 50 रुपया के चप्पल बर तो तुहन जी नहीं छूटथे, तो ओतेक बर सोन ला छोड़ दिही। अइसा राम का नाम केवल, केवल नाम धारा और सुमर सुमर नर उतरहि पार। इसलिए हृदय में बोले रखना है, राम का नाम लिखा, राम का नाम लिखा रखा। चीर के देखो दिल है मेरा, चीर के देखो दिल है मेरा। चीर के देखो दिल है, दिल, चीर के देखबे त का दिखही? छाती ले। हनुमान जी महाराज अपन छाती चिरिस, का निकलिस? तुमन छाती चिरहू ते तुही मन निकल जाहू। बोल लखन सिया रामचंद्र की जय। कोशिश भी मत करना, ये कलयुगी प्राणी है, ठीक है? हाँ, सिर्फ नाम लो, राम का नाम लिखा रखा, राम का नाम लिखा रखा, राम का नाम लिखा रखा, राम का नाम लिखा रखा। प्रेम से बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। आओ दाई हो, मेरे पावन प्रसंग में आज माता पार्वती भोलेनाथ ला कथा, माता पार्वती ला भगवान भोलेनाथ कथा बतात हे। और कथा वो जगह के, कहाँ के? बोले, सरजू नदी के तीरा अवध नगरिया, सरजू नदी के तीरा अवध नगरिया, जहाँ बसे राम लखन चारों भैया, जहाँ बसे राम लखन चारों भैया। सरजू नदी के तीर में एक सुंदर से नगर रहिसे भैया, वो नगर के नाम रहिसे अयोध्या। और अयोध्या के चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ रहिसे। राजा दशरथ के पास एक झन घलो नहीं, तीन-तीन झन ओकर धर्म पत्नी रहिस हे, कौशल्या, सुमित्रा और कैकेयी। भगवान के दे दास, दासी, घोड़ा, हाथी, सोना, चांदी, महल, अटारी, सब कुछ रहिस हे। लेकिन समय के साथ ओकर घर चौथापन, एकपन कोन का हे, चौथापन लगने वाला रहय। लेकिन राजा दशरथ के घर सब चीज रहिस हे, लेकिन एक झन भी संतान नहीं रहिस हे। राजा रात दिन सोचे, मन में ग्लानि रहय, एक बार भूपति मन माही। राजा दशरथ बारी बारी सोचे, परमात्मा आपने दिए सब कुछ हे, दास दासी, घोड़ा, हाथी, सोना, चांदी, सब कुछ हे, लेकिन हे परमात्मा, अइसे काबर मोर परीक्षा लेत हस ना? एक झन, अरे बड़े जान तरिया खोदा ले, तरिया में एक बूंद पानी नहीं तो तरिया अच्छा हे दाई? बड़े जान पेड़ लगा ले, पेड़ में एक बूंद छइहां नहीं तो पेड़ बेकार हे। बड़े जान महल हे भगवान, लेकिन ये सूर्यवंश ला आगे दिया जलाने वाला एक झन संतान नहीं हे परमात्मा। ये कइसे हे भगवान? बिगड़ी मेरी बना दे ओ शेरावाली मैया, बिगड़ी मेरी बना दे ओ शेरावाली मैया, बिगड़ी मेरी बना दे ओ शेरावाली मैया, बिगड़ी मेरी बना दे ओ जोतावाली मैया, ओ जोतावाली मैया। माँ, मोर से कोई गलती होही तो क्षमा कर, लेकिन एक झन तो संतान दो माँ। अब तो दरस करा दे मैया, अब तो दरस करा दे मैया। ए गांव के शीतला मैया, बिगड़ी मेरी बना दे। ए शेरावाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। ओ जोतावाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। बिगड़ी मेरी बना दे, बना दे, बना दे। ओ शेरावाली मैया, बिगड़ी मेरी बना दे, बना दे, बना दे। ओ शेरावाली मैया, अब तो दरस करा दे, अब तो दरस करा दे। ओ गांव के शीतला मैया, बिगड़े मेरे बना दे। ओ जोतावाली मैया, बिगड़े मेरे बना दे। राजा दशरथ उन्हें जाके विनय करे, ए डाहर ले माता कौशल्या कहे, परमात्मा, हे नाथ, ये दुनिया हे, ये दुनिया में भगवान हड़िया के मुंह ला परेम तोप डरबे ना, लेकिन मनखे के मुंह ला तोप नहीं सकस। कतको महिला मन तो खुश बोले, लेकिन परमात्मा एक झन तो संतान मोर नहीं होय, नहीं होय परमात्मा, सुमित्रा के तो होना रहिसे। अरे सुमित्रा के नहीं होय कोई बात नहीं, कैकेयी के तो संतान होना रहिसे, लेकिन तीनों के तीनों ला संतान नहीं दे हस भगवान। माता चिल्लाए और चिल्ला के माँ के दरबार में कहय, मैया वो तिही मोर लाज के बचैया, दाई वो तिही मोर लाज के बचैया। मैं बिनती करत हँव दाई, मैं अर्जी करत हँव माई, मैं बिनती करत हँव दाई, मैं अर्जी करत हँव दाई। मैया वो दाई मोर लाज के बचैया, दाई वो दाई मोर लाज के बचैया। माता के दरबार में जब गीस तो भगवान के घर देर हे, अंधेर नहीं हे। एक बार भूपति मन माही, भय गलानि मोरे सुत नाही। गुरु गृह गयहु तुरत महिपाला, अउ चरण लागि कर बिनय बिसाला। आज गुरुदेव कर सब बात ल बतइस और सब के बाद पुत्रेष्टि यज्ञ कराए के बाद आज सुंदर से ओकर घर में चार झन संतान आगे। एक बार जयकारा हो जाए, बोले राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न की जय। अंगना म आगे काकर? राजा दशरथ और माता कौशल्या, माँ कैकेयी, माँ सुमित्रा के गोद में चार झन संतान आहे, जेकर एक के नाम है राम, दूसरा के नाम लक्ष्मण, एक भरत और चौथा शत्रुघ्न। चार झन हे कि लागे झन ककरो नजरिया। लागे झन ककरो नजरिया, मोर राजा हीरा, लागे झन ककरो नजरिया, मोर राजा हीरा, लागे झन ककरो नजरिया। दाई ददा के तैं हा आँखी के पुतरी गा, आँखी के पुतरी। दाई ददा के तैं हा आँखी के पुतरी गा, आँखी के पुतरी। लामे रहिते तोर बर जइसे लामे सुतरी गा, जइसे लामे सुतरी। लगे रहिते तोर बर जइसे लामे सुतरी गा, जइसे लामे सुतरी। ओकर दोनों आँखी फूटे। ओकर दोनों आँखी फूटे, जे लागे रे नजरिया। मोर राजा हीरा लागे झन ककरो नजरिया। मोर राजा हीरा लागे झन ककरो नजरिया। आज अयोध्यापुर वासी सब के सब आनंद मगन हो गे, सब के सब नाचे कूदे लग गे और गोसाई जी लिख ला पड़ गे का, सुक संदोह मोह परा, ज्ञान गिरा गोतीत, दंपति परम प्रेम बस, करसि तुरत ही पुनीत। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। आज सब के सब खुश हे, अवधपुर वासी खुश हे और अवधपुर वासी सब के सब खुश के साथ आज माता पार्वती ला भगवान भोलेनाथ कहत हे का, धन्य हो पार्वती, जे आज मनु शतरूपा के घर में आज भगवान श्री हरि विष्णु जी स्वयं पधारे हे। अरे धन्य हो माता पिता, जे परमात्मा सन ला गोदी में खेलात हे। न दाई, परमात्मा विष्णु हे, तेला गोदी में खेलात हे। माता कौशल्या कतका बड़े भाग्यवान होही दाई हो। सोच के देखो, हमला तो ईश्वर ह नहीं मिले, वो ईश्वर ला साक्षात गोदी में खेलात हे। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। हम पर रहे बरसता यूं सदा तुम्हारा प्यार, किसी के घर बार न टूटे, हमारा प्यार न टूटे, किसी के घर बार न टूटे, हमारा प्यार न टूटे। आज परमात्मा ला सबके सब खेला, सबके सब देखत हे। अउ वो परमात्मा कोन? मन क्रम बचन छाड़ि चतुराई, अब भजत कृपा करिहै रघुराय। जे इसना ईश्वर के, जे मनसा वाचा कर्मणा तीनों ल छोड़ के, जे भगवान के कृपा पाही, जे मन से, तन से, जे परमात्मा ला पूजथे ला, जे परमात्मा ला चाहथे, त परमात्मा ओला चाहथे। बिना कारण के परमात्मा तोन कृपा बरसाथे। अइसन परमात्मा ला सब के सब खेलावत हे भैया। आनंद होगे पूरा अयोध्या वासी सब के सब आनंद से खेलत हे। अउ आनंद से खेले के बाद का कहत हे, एक प्यारा सा भजन, बोलो राजा रामचंद्र की जय। लइकापन ला खेल गवाए, जवानी मन गमाते। जय हो। चौथापन तोर आगे बुढ़ापा, बदन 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 थर थर कांपे रे। खटिया म सुते बुढ़वा बांसुरी बजावे। लइकापन ल खेल गवाए जवानी मन गमाते, लइकापन ल खेल गवाए जवानी मन गमाते। चौथापन तोर आगे बुढ़ापा, बदन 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 थर थर कांपे रे। खटिया मा सुते बुढ़वा बांसुरी बजाए, खटिया मा सुते बाबा गा बांसुरी बजाए। लइकापन ल खेल गवाए जवानी मन गमाते, लइकापन ल खेल गवाए जवानी मन गमाते। चौथापन तोर आगे बुढ़ापा, बदन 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 थर थर कांपे रे। खटिया मा सुते बुढ़वा बांसुरी बजाए, खटिया मा सुते बाबा गा बांसुरी बजावे। अरे सरहा पटवा कस सादा सादा, अरे सरहा पटवा कस सादा सादा, चुंदी हो जाही रे। अरे हाथ जोड़ नहीं चलही तोरे, अरे हाथ गोड़ नहीं चलही तोरे, कनिहा हो जाही रे। अरे घर के नारी तोर प्राण प्यारी, अरे घर के नारी तोर प्राण प्यारी, गौकिन तौने हर अटियाही रे। खटिया मा सुता बुढ़वा बांसुरी बजाए, खटिया मा सुता बुढ़वा गा बांसुरी बजाए। लइकापन के आन गवाए जवानी मन गमाते, लइकापन ल खेल गवाए जवानी मन गमाते। चौथापन तोर आगे बुढ़ापा, बदन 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 थर थर कांपे रे। खटिया मा सुते बुढ़वा बांसुरी बजावे, खटिया मा सुते बाबा गा बांसुरी बजावे। कान भरा कि नहीं दिखे, अउ दांत ह झर जाही। बेटा बहू तोर पोसे परेंव ना, अरे बेटा बहू तोर पोसे परेंव ना, बिना बताए कहाँ उड़ जाही रे। जम्मो शरीर हो जाही रे पिवरा, अरे जम्मो शरीर हो जाही रे पिवरा। अरे कोइला पानी कहाँ पाबे रे। खटिया मा सुते बुढ़वा बांसुरी बजाए, खटिया मा सुते बाबा गा बांसुरी बजाए। लइकापन ल खेल गवाए जवानी मन गमाते, लइकापन ल खेल गवाए जवानी मन गमाते। चौथापन तोर आगे बुढ़ापा, बदन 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 थर थर कांपे रे। खटिया मा सुते बुढ़वा बांसुरी बजाए, खटिया मा सुते बाबा गा बांसुरी बजाए। विधाता ला, विधाता ला। बेरा। विधाता ला दोष नहीं हे दीदी मोर, विधाता ला दोष नहीं ना। लिखे हवे सबो के करम ला विधाता, दोष नहीं ना, विधाता ला दोष नहीं ना, विधाता ला दोष नहीं ना, विधाता ला दोष नहीं ना। लखन सिया राम चंद्र की जय। मन क्रम बचन छाड़ि चतुराय, अउ भजत कृपा करिहै रघुराय। आज माता पार्वती ल भगवान भोलेनाथ जी सब कथा ला सब बतावत हे। अयोध्या वासी मन, अब अयोध्या वासी मन का, ओमन ईश्वर से प्रेम नहीं करही का? हैं? सोचे के बात। मनसा वाचा कर्मणा अयोध्या, जैसे अयोध्या कोन हे? जहां आराधना, योग, तप, ध्यान, तप, यज्ञ होथे, ओकरे नाम तो अयोध्या हे। बोल लखन सिया रामचंद्र की जय। वो गांव के नगरवासी मन ह ईश्वर से मया, अरे उही मन तो ईश्वर के सब संतान हे। काबर? Life is drama, world is stage, man is actor और गॉड is director. ठीक है, लाइफ is drama, हमारा जीवन एक नाटक की तरह है। लाइफ is drama, drama माने नाटक। वर्ल्ड is stage, उस नाटक की मंच वह क्या है? अयोध्या है, और आप जैसे संसार है। अयोध्या, मैन is actor, वहां के नगरवासी एक्टर है, कलाकार है, और गॉड is director, परमात्मा राम स्वयं संचालक है। बोल लखन सिया रामचंद्र की जय। ठीक, ये रामचरित मानस हम सब ला बताए के प्रयास करत हे। ये मानस दर्पण भाई साहब, हम सब के लिए। जे परमात्मा, अब परमात्मा अकारण ही ना कृपा करथे। आज इही ला सबके सब खुश हो गए। गोसाई जी लिखिस घलो का, लय उछंग कबहु हलरावे, अ कबहु पालने घाली झुलावे। इतना आनंद हे, जतका पान एकर खुशी ला अगर देखे जाए ना, तो परमात्मा के प्रेम अगर देखे जाए, त चर अचर तखत प्रेम करे हे गा। दुरिहा ल छोड़ ना, मनखे त मनखे, पशु मन तक को प्रेम करे भयंकर। वो प्रमाण कब मिलथे? रथ हाँकेउ हरि। जब भगवान श्री रामचंद्र जी ला वनवास के लिए लेगे रिहिस, त रथ में जब बैठारे रहे ना, त हेरि हेरि हिनहिनाय। दद्दा रे, अब बताओ, सोच के बताओ, रामचंद्र जी ला वनवास होथे ना, त ये घोड़ा ल का टेंशन हे, बता तो। घोड़ा ला, घोड़ा हरी हरी कहिके चिल्लात हे। देख, परमात्मा लहुट लहुट के देखत जात हे ना, इतना रोए, घोड़ा रोए धर लिस। सोच के देखो संत समाज, जब घोड़ा अइसे रोवत हे तो बताओ, वो माँ बाप कतका प्यार करत हे अपन पुत्र से। अब घोड़ा अइसे कहे तो वहां के नगरवासी कतका मया करत रहिसे। रात दिन ना राम राम देखे, बताथे संत समाज, जब परमात्मा राम जन्म धरिस ना, सूर्य देवता तक 2 महीना ले हुए रहिस कथे। अब कैसे गिरिस तो उही जाने, बोल लखन सिया रामचंद्र की। हैं, इतना विडंबना, सोचे के बात हे। सूर्य इसने बक ले देख दिस होही त कैसे दिन रात कोनो समझ नहीं सुगा। हैं, 1 घंटा नहीं हुए रहा था, मन की आज बदली आए का आय, ऐसी देख डर देखथन नहीं। 1 घंटा भर नहीं हुए रही ततकी में। 2 महीना से राते नहीं होए, सूर्य ऐसे टक लगा के देखत रिहिस बूंद ले। अब ले तो बता कितना विचित्रता हे। एकरे सेती किहिस, वेद न जाने, पुराण न जाने, वेद न जाने, पुराण न जाने, राम की महिमा राम ही जाने, राम की महिमा राम ही जाने। वो ही ईश्वर हे दादा ना, जेन चंदा सूरज के दिया जलाए, बरे तेल बिन बाती के, मुहूं नइ हे तभो ल गोठिया लेथे, अउ देख लेथे बिन आँखी के। खावे बिन चाम, रेंगे बिन पाँव, अउ छू लेथे बिन हाथ के। अउ झन कबे कभू भोरहा में भैरा, ओ सुन लेथे पातर कान के। बोल लखन सिया रामचंद्र की। गोसाई जी लिखना पड़ गे का? बिनु पग चले सुने बिनु कान। बिनु पग चले सुने बिनु कान। करा विधि कर्म करे विधि दान। कर विधि कर्म करे विधि दान। आनंद रहित सकल रस भोगी, अउ बिन वाणी वक्ता बर जोगी। ये वो परमात्मा हे जेला सब के सब झुलात हे। कितना सुंदर। तुझे सूरज कहूँ मैं चंदा। झुलात हे भाई, गोसाई जी लिखिस घलो का, कबहु पालने घाली झुलावे। आनंद से सब झुलात हे। तुझे सूरज कहूँ मैं चंदा, तुझे दीपक कहूँ मैं तारा, तुझे सूरज कहूँ मैं चंदा, तुझे दीपक कहूँ मैं तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में तू राज दुलारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। वो परमात्मा श्री रामचंद्र जी ला सब के सब भक्ति से देखत हे। तीन लोक 14 भुवन के सब के सब आनंद मंगात हे। गोसाई जी लिखथे घलो का, एह विधि शिशु विनोद प्रभु कीन्हा, सकल नगर बासिन सुख दीन्हा। भगवान राम हा अपन बाल लीला दिखावत हे ना, बचपन के भगवान इतना सुंदर खूबसूरत। आप सोच के देखो संत समाज, जैसे अपन अपन लइका ल जानथो, ओकर बाल रूप ला देखथो नहीं, ओकर नटखट चलना, नटखट बोलना, ये परमात्मा राम आज सुख देवत हे कोन ला? माता कौशल्या ला, माँ कैकेयी ला, माँ सुमित्रा ला, राजा दशरथ ला, सब के सब आनंद हे अउ आनंद मगन से सब के सब खुश हे। आज यही बात हमला देखना है कि हम भी ऐसा कर्म करें जो हमको भी ऐसी पुत्र प्राप्त हो। ये प्रसंग से हमको शिक्षा मिलता है। मनसा वाचा कर्मणा, जो तीनों ला लगा के ईश्वर से भक्ति करही, प्रेम करही, ओला अइसने प्राप्त होही। ठीक है, मनु और शतरूपा मन जब तपस्या करिस, तपस्या करिस तो काबर? सिर्फ ईश्वर ला प्राप्त करे बर। और ईश्वर ऐसे नहीं, ईश्वर के घर देर है, अंधेर नहीं है। जउन जउन भक्ति करथे, ईश्वर ओला प्राप्त होथे। अउ हरि व्यापक सर्वत्र समाना, ईश्वर कहाँ नहीं मिलही ओला, सब जगह मिलही। जो जैसे रूप में चाहिए ओला उसने रूप में मिलथे। हाँ, जैसे माता मीरा ल जानथो नहीं, माता मीरा कौन है? अइसने घूमत रहय। गोविंद बोलो हरे गोपाल बोलो, गोविंद बोलो हरे गोपाल बोलो, राधा रमण हरे गोविंद बोलो, राधा रमण हरे गोविंद बोलो। राणा साहब की मीरा गोविंद गोविंद कहती है, तेरे गोविंद में क्या ताकत है? ये लो जहर का गिलास, इसको पी जाओ। माता मीरा, देखा, मैं पी देता हूँ, कोई बात नहीं। माता मीरा धरिस, राम का नाम लेकर जो मर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में तर जाएंगे। ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे, अरे वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, अमर नाम दुनिया में तर जाएंगे। माता मीरा पी दिस गा, जइसे पीस, राणा बक खाके देखिस, देखे माता मीरा तन बाज गे गोविंद गोविंद, ये भगवान के नाम लेकर के, ये विचित्रता है। तो जहर में कोन? जहर रूप में ईश्वर ला प्राप्त होगे। कोन ला? माता मीरा ला। जब तक ले मन, तन, चित्त से अगर हम ईश्वर प्राप्ति के लिए अपनी ओर न खींचेंगे, तब तक के हम ईश्वर नहीं मिल सके। मोहि कपट छल छिद्र न भावा, अउ निश्छल मन मोहि जन भावा। ना, ये दुनिया में जे जइसे जतन करबे, अब हमर भक्ति हा, हमर मन ह लगेच नहीं है, और मन ह लगेच नहीं, और हम ईश्वर को प्राप्त करेंगे कहिके। एक झन आदमी ह पूजा करे, अब पूजा करे त कइसे पूजा करे? रात के 4 बजे उठे, रात के 4 बजे उठे, अब पूजा करे हो, तब पूजा करे तो 4 बजे उठे, इसने जाड़ के दिन में, अउ हनुमान जी पूजा करे, आरती की जय हनुमान लला की, दुष्ट दलन रघुनाथ कला की। 7 दिन पूजा करिस, सातवां दिन कथे, ये कैसा टाइप के भगवान है जो प्रकट नहीं होता, ऐसे कहा है। हाँ, 7 दिन हो रहा है पूजा करे, किसने की, ये कैसा टाइप के देवता है जो प्रकट नहीं होता है, ये भगवान गलत है किसी, दूसरा भगवान के रिजेक्ट किया जाए, दूसरा भगवान के पूजा करो। तो काकर किया जाए? हाँ, प्रथम वंदना गणेश जी, जरूर गणेश जी में कोई न कोई खास बात रथे, तेकर सेती ओकर पहली पूजा होथे। वो हनुमान जी ल बगल कर दिस, अउ ओकर जगह में गणेश भगवान ल बढ़ा दिस। अब अलवा जलवा का पूजा करहूं कहिके मस्त मोतीचूर के लड्डू लइस, अलवा जलवा अगरबत्ती का, भारतवासी अगरबत्ती लइस, थारी में रखिस, नहइस, अउ नहाए के बाद पूजा करे बर माचिस में अगरबत्ती जलइस, अउ जइसे जलइस, अब पूजा करहूं कहिके, जय गणेश, जय गणेश, जय गणेश देव, गलत होथे। पूजा करत हो गणेश जी के आरती में, भारतवासी अगरबत्ती हे, अउ सरी धुंगिया, वो बगल डारो फुलहा सूंघत हे कहाथे, देख, हनुमान जी फुलहा कहे ल धर लिस। काबर तोर तो पूजा नहीं करत हो, त ते मोर अगरबत्ती ल काबर सूंघबे? ठीक, त उही थारी में पोनी रहे, वो पोनी ल धरिस, अउ हनुमान जी दोनों नाक में से खुसेर दिस, जा मोर अगरबत्ती मत सूंघ। देख, अउ ओकर बाद ठीक है, अब पूजा करहूं कहिके, जय गणेश, जय गणेश। अरे मूर्ख, कोने गा? अभी पूजा करे हो, तुरते प्रकट होगे कहिस। कोन? I am Bajrang Bali कहिस हे। त तोला कोन बलाय हे? 7 दिन ले पूजा करे त तें नइ आहस। बेटा, ओतका दिन ले तोला विश्वास नइ रहिसे, तोर मन से, तन भर रहिसे, मन से नइ रहिसे, तेकर सेती नइ हे। त का मन से कहिस? ओतका दिन ले बेटा हनुमान जी मने मोर मूर्ति ला, ते मूर्ति जानत रहे, मोला पथरा जानत रहे। आज तोला विश्वास हो गे, जरूर ये हनुमान जी के मूर्ति में कोई न कोई जीव है, कोई न कोई ईश्वर है। तेकरे सेती तोर अगरबत्ती सूंघ डरहूं कहिके मोर नाक में पोनी ल खुसेरे हस। हाँ, ओकरे सेती आज तोला विश्वास हो गे त मोला प्रकट होना पड़िस। बस, मोर कहे के सार बात अतकी हरे। मन क्रम वचन छाड़ चतुराई, अब भजत कृपा करिहै रघुराई। मन से ऐसा पूजा करो कि परमात्मा का कृपा अकारण ही हमको प्राप्त होता है। बोल लखन सिया रामचंद्र की जय। आज लगत हवय कइसे गाँव खाली, आज लगत हवय कइसे ए गाँव खाली। लेन बजा दो, बजा दो ताली, राम के नाम पे। तू बजा दे, वो बजा दे बहिनी वो, राम के नाम ताली। आज लगत हवय कइसे गाँव खाली, आज लगत हवय कइसे गाँव खाली। ए बजा दे रे, बजा दे राजा रे, राम के नाम ताली। ए बजा दे रे, बजा दे भैया वो, राम के नाम ताली। दशरथ के राजा राम। राम रमैया घट घट के वासी, जगत के रखवाला हो, जगत के रखवाला हो। श्री राम के भक्ति के महिमा भारी, श्री राम के भक्ति के महिमा भारी हे। रे बजा दे, रे बजा दे, रे बजा, राम के राम रे। रे बजा दे, रे बजा दे भैया रे, राम के नाम ताली। रामचरित मानस के गुण ला जिनगी म अपन उतारा हो। अमृत वाणी बोले के संगी, तन मन ला उजर बना लो हो, तन मन ला उजर बना लो। हमरे संगे संगे झूमे के तुमरो पारी, हमरे संगे झूमे के तुमरो पारी हे। बजा दे रे, बजा दे रे, राम के नाम ताली। रे बजा दे रे, बजा दे भैया रे, राम के नाम ताली। रे बजा दे रे, बजा दे दीदी मो, राम के नाम ताली। रे बजा दे रे, बजा दे भाई हो, राम के नाम ताली। रे बजा दे रे, बजा दे दीदी मो, राम के नाम ताली। रे बजा दे रे, बजा दे दीदी मो, राम के नाम ताली। बोल लखन सिया रामचंद्र की जय। हेलो, सियावर रामचंद्र की जय। जिंदगी में कभी खुशी तो कभी गम होता है, जिंदगी में कभी खुशी तो कभी गम होता है। तालियां तो वही बजाते हैं जिनके बाजुओं में दम होता है। ऐसे हमारे परम सम्माननीय जय श्री राम मानस परिवार बेलर चंडी की मनभावन सी प्रस्तुति। एक हवा का झोंका जीवन, दो क्षण का मेहमान है। एक हवा का झोंका जीवन, दो क्षण का मेहमान है। अरे ठहरना कहाँ यहाँ पर, गिरवी हर एक मकान है। व्यर्थ सुनहरी धूप यह, व्यर्थ सुनहरी चांदनी है। व्यर्थ सुनहरी धूप यह और व्यर्थ सुनहरी चांदनी है। हर प्रकाश के साथ किसी अंधियारे की पहचान है, हर प्रकाश के साथ किसी अंधियारे की पहचान है। बहुत बहुत धन्यवाद। आपने बहुत ही दूरस्थ मंजर से पधार करके हमारी इस मानस मंदाकिनी सुरसरी मानस की अविरल धारा को प्रवाहित करने में आप लोगों ने जो सहयोग प्रदान किए, सचमुच में साथियों, आपका कार्यक्रम, भाव से भरे मानस की व्याख्या और कर्णप्रिय संगीत हम सबको भाव विभोर होकर सुनने को मजबूर किया है। इसके लिए आयोजक समिति व समस्त ग्रामवासी पीपरभट्ठा आप सभी का तहे दिल से आभार व्यक्त करते हैं। भविष्य में ऐसे मंच सजाने में जब हम कामयाब होते हैं तो आपका स्नेह, दुलार, प्यार हमें प्राप्त होता रहेगा। इन्हीं सादर भावों को लेकर आपको ससम्मान विदाई की बेला है और ऐसे समय में विदाई की जब बात आती है तो दिलों में एक कसक सी रह जाती है। अपनों से जब जुदा होते हैं, मन से जब विदा देते हैं, तो आइए मैं ससम्मान आपकी विदाई रस्म अदा करने के लिए परम सम्माननीय श्री राधु यदु जी, श्री लेखू वर्मा जी, श्री शत्रुघ्न यदु जी, आप तीनों आएंगे और हमारे श्री राम यादव जी, जो कि हमारे इस मानस मंच में तिहरी भूमिका में है। इसकी विशेषता ये है कि व्याख्याकार भी है और मुख्य गायक स्वर के रूप में भी यहाँ है और बहुत ही शानदार प्रस्तुति इनकी रही। इनके लिए हम पुनः एक बार और धन्यवाद ज्ञापित करते हैं। आइएगा आप तीनों महानुभाव, श्री राधु यदु जी, श्री लेखू वर्मा जी, श्री शत्रुघ्न यदु जी।